नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले करण खान जी के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सफर के बारे में। जी हाँ संगवारी हो, अभी तक वो 24 से भी ज्यादा छत्तीसगढ़ी फिल्म में काम कर चुके हवय, लेकिन ये वीडियो में हमन आप मन ला सिर्फ 24 ठे छत्तीसगढ़ी फिल्म के ओकर करियर के बारे में बताबो कि एकर कौन सा मूवी हिट हो है, फ्लॉप हो है, ब्लॉकबस्टर है, सुपरहिट है या एवरेज है, सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ले वीडियो में। एकर नेक्स्ट पार्ट आही, जेमा करण खान जी के जो मूवी ए लिस्ट में शामिल नहीं है, ओकर करण खान मूवी लिस्ट पार्ट 2 लेके आबो बहुत जल्द। अगर आप मन ला पार्ट 2 भी चाहिए तो हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहिहा। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओहू ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो पहला मूवी आ रहिस संगवारी हो, एकर डेब्यू फिल्म तोर मया के मारे, जेर की संगवारी हो, एमा मेन कलाकार में हमन देखे मिले रहिस हे करण और ज्योति मिश्रा। ये हमन संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत ही अच्छा खासा सुपरहिट साबित हो रहिस हवय। एकर बाद करण खान जी के दूसरा मूवी आ रहिस संगवारी हो तोर मया म जादू है, जेमा के मेन कलाकार में करण और चांदनी पारीक देखे बर मिले रहिस हे। ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हिट साबित हो रहिस हे। एकर बाद एकर तीसरा फिल्म आ रहिस संगवारी हो बंधना, जेमा के मेन कलाकार में हमन ला करण खान, राजू त्रिपाठी और योगिता देखे बर मिले रहिस हे। ये छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपर डुपर हिट साबित हो रहिस हे। एकर बाद करण खान जी के चौथा फिल्म आ रहिस संगवारी हो ऑटो वाले भांटो, जेमा के मेन कलाकार में करण खान, सुनील तिवारी और सान्विका मिश्रा और सीमा सिंह देखे बर मिले रहिस हे। यह हिट साबित हो रहिस हे। एकर बाद पांचवा फिल्म आ रहिस संगवारी हो भांवर, जेमा के मेन कलाकार में करण खान, अनु शर्मा, प्रकाश अवस्थी, मोना सेन देखे मिले रहिस हे। यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपरहिट साबित हो रहिस हे। एकर बाद एकर छठवां फिल्म आ रहिस संगवारी हो मितान 420, जेमा के मेन कलाकार में करण खान, सीमा सिंह, मुस्कान साहू देखे मिले रहिस हे। और यह मूवी संगवारी हो इंडस्ट्री में एवरेज साबित हो रहिस हे। एकर बाद सातवां फिल्म आ रहिस संगवारी हो करण खान जी के तीजा के लुकरा, जेमा के हमन ला देखे मिलिस हे करण खान और सीमा सिंह। यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो सुपरहिट साबित हो रहिस हे। एकर बाद एकर आठवां फिल्म आ रहिस संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में लेके बहुत ही जबरदस्त भोजपुरी फिल्म किस्मत के खेल। ये फिल्म एवरेज साबित हो रहिस हे संगवारी हो। आप मन ला बता देना चाहत हूँ, ये फिल्म ह भोजपुरी लैंग्वेज में ही बने रहिस हे। एकर बाद संगवारी हो एकर नौवां फिल्म आ रहिस हे ए मोर बांटा, जेर के संगवारी बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करे रहिस हे। ए मूवी के कलाकार में हमन ला देखे मिलिस हे करण खान, सिल्की गुहा, ये ह एवरेज फिल्म साबित हो रहिस हे। एकर बाद 10वां नंबर में फिल्म आ रहिस हे संगवारी हो मोहि डारे, जेमा के मेन कलाकार में करण खान और प्रीता जैन देखे बर मिले रहिस हे। और यह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक बहुत ही बड़े हिट साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो 11वां नंबर में फिल्म आ रहिस हे करण खान जी के अजब जिंदगी गजब जिंदगी, जेहर की संगवारी हो करण खान, संजय महानंद और चांदनी पारख मेन कलाकार में देखे मिले रहिस हे। और ये फिल्म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फ्लॉप साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो 12वां नंबर में फिल्म आ रहिस हे तोला ले जाहूं उढ़रिया, जेमा हमन ला देखे मिले रहिस हे करण खान जी के दमदार एक्टिंग के जलवा। ये फिल्म संगवारी हो एवरेज साबित हो रहिस हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। एकर बाद 14 नंबर में आ रहिस हे संगवारी हो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जेर के संगवारी हो करण खान, मोना सेन जी के बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म रहिस हे। ये मूवी हिट साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो आ रहिस हे दगाबाज, जेमा देखे में मिले रहिस हे करण खान, सीमा सिंह, शिखा चिताम्बरे। संगवारी हो बहुत ही अच्छा खासा छत्तीसगढ़ी फिल्म रहिस हे और ये फिल्म ह संगवारी हो एक फ्लॉप साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो फिल्म आइस हे 15 नंबर में लाला टिप टाप छैला अंगूठा छाप, जेहर की संगवारी हो छत्तीसगढ़ ला पूरा हिला के रख दे रहिस हे, जेमा देखे मिले रहिस हे करण खान और शिखा चिताम्बरे और यह ऑल टाइम ब्लॉकबस्टर फिल्म साबित हो रहिस हे। एकर बाद में आ रहिस हे बाप बड़े न भैया सबले बड़े रुपया, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा प्रदर्शन करिस हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में और यह एवरेज फिल्म के नाम से साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो अगला फिल्म आ रहिस हे 16वां नंबर में छत्तीसगढ़ के हैंडसम, जेहर की संगवारी हो करण खान, अनुकृति चौहान, विश्व स्नेहा देखे मिले रहिस हे। यह फिल्म एक फ्लॉप साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो करण खान जी के अगला फिल्म आ रहिस हे सिधवा सजन, जेमा के हमन ला देखे रहिस हे करण खान जी के दमदार एक्टिंग और ये फिल्म ह संगवारी हो एक एवरेज फिल्म साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो करण खान जी के आगामी फिल्म आ रहिस हे 18वां नंबर में मंदराजी, जो कि एक बायोपिक फिल्म रहिस हे, जेमा के करण खान और ज्योति पटेल हमन ला देखे मिले रहिस हे। और बहुत ही अच्छा खासा प्रदर्शन करके ये मूवी ह हिट साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो 19 नंबर में आ रहिस हे फिल्म करण खान और सोनाली सहारे जी के ससुराल मूवी, जेहर के संगवारी बहुत ही अच्छा खासा प्रदर्शन करे रहिस हे और ये फिल्म ह एक हिट साबित हो रहिस हे। एकर बाद 20वां नंबर में आ रहिस हे संगवारी हो बेनाम बादशाह, जेमा के देखे में मिले रहिस हे करण खान और मुस्कान साहू। ये फिल्म संगवारी हो सुपर डुपर हिट साबित हो रहिस हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। एकर बाद संगवारी हो करण खान जी के आगामी फिल्म आ रहिस हे राधे अंगूठा छाप, जेमा के हमन ला देखे मिले रहिस हे करण खान और लवली अहमद और ये मूवी संगवारी हो एक एवरेज फिल्म साबित हो रहिस हे। एकर बाद संगवारी हो 22वां नंबर में फिल्म आए रहिस हवय करण खान जी के कुरुक्षेत्र, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करे रहिस हवय। एन माही फिल्म प्रोडक्शन में बने रहिस हवय करण खान, दिलेश साहू, पूजा ज्योत्सना, और ये मूवी ह संगवारी हो हिट साबित हो रहिस हवय। एकर बाद फिल्म आए रहिस हवय संगवारी हो तीजा के लुगरा, जेहर की तीजा के लुगरा 2, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करे रहिस हवय। करण खान, प्रकाश अवस्थी, रश्मि कल्याणी देखे मिले रहिस हवय। और ये फिल्म सेमी हिट साबित होय रहिस हे। एकर बाद एकर लास्ट मूवी आ रहिस हे संगवारी हो अभी के डेट में मोहित डारे 2, जेमा के देखे मिलिस हे करण खान, शालिनी विश्वकर्मा। और ये मूवी संगवारी हो एक एवरेज फिल्म साबित होय रहिस हे। त संगवारी हो, ये तो रहिस हे करण खान जी के पूरा 24 मूवी के लिस्ट। त आप मन ला ये सब मूवी में से कौन सा मूवी अच्छा लगे हवय, अगर आप मन देखे हव तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। एमा के आधा से ज्यादा फिल्म संगवारी हो यूट्यूब में अपलोडेड हवय, अगर आप मन नहीं देखे हो त आप मन जाके देख सकत हव। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म या नवा हीरो हीरोइन के ऐसे फिल्म वाला जानकारी के वीडियो चाहिए त हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो एक बार जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।